मान रहीम अॼु असांजो टॉपिक आहे वेव हाणे हिन टॉपिक में असां सम्झंदासीं त वेव छा खे चइबो आहे वेव जी पहिरीं असां डेफिनेशन सम्झंदासीं त डेफिनेशन वेव जी आहे चए थो मेथड टू ट्रांस्पोर्ट द एनर्जी फ्रॉम वन प्लेस टू एन अदर प्लेस विदाउट ट्रांस्पोर्ट तू ऑफ मैटर हिन जी माना इहा थींदी त चवे थो इहो हिकु तरीक़ो आहे एनर्जी खे ट्रांसफर करण जो हिकु जॻह खां ॿी जॻह पर मेटर खां मेटर जेको आहे सो उनमां जे ट्रांसपोर्ट न थिए यानी ट्रांसफर न थिए त इनखे चइबो आहे वेव मतिलबु असां सिम्पली चई सघूं था त इहो हिकु तरीक़ो आहे एनर्जी खे ट्रांसफर करण जो हिकु जॻह खां ॿिए जॻह ॾांहुं मिसाल जे तौरु हीअ हीअ जेकी आहे सो हीअ असांजी रोप आहे ठीकु आहे हीअ असांजी रोप आहे हिनमें असां जेको आहे जॾहिं हिन खे अप ऐं डाउन मोशन ॾियारींदासीं यानी अप एंड डाउन मूवमेंट प्रोड्यूस कराईंदासीं त हिन में जे हिकु लहर प्रोड्यूस थींदी तव्हां इहे ॾिसी सघो था हिन में इहा हिक लहर पई प्रोड्यूस थिए हाणे इन लहर में जेको आहे सो इन लहर में पार्टिकल्स बि हूंदा पार्टिकल्स जेके आहिनि सो एनर्जी ट्रांसफर कराईंदा आहिनि हिकु जॻह खां ॿी जॻह ॾांहुं असां इन खे जेको आहे सो वेव चवंदासीं ठीकु आहे वरी चए थो दिस अप एंड डाउन मूवमेंट्स प्रोड्यूस अ वेव बिल्कुलु ॾिसण में अचे पियो चए थो जेकी अप एंड डाउन मूवमेंट आहे न उहा वेव प्रोड्यूस कंदी आहे ज़हरी ॻाल्हि आहे हीअ अप एंड डाउन मूव मूव थिए त इन मां जा वेव पई प्रोड्यूस थिए हाणे मूंखे उमेदु आहे त तव्हांखे इहो वेव सम्झ में अची वियो हूंदो हाणे पाण अॻिते था वधूं त फॉर्मेशन ऑफ वेव यानी वेव असां कीअं ठाहे सघूं था कीअं असां वेव खे प्रोड्यूस करे सघूं था इहो त पढ़ियोसीं वेव छा यानी कीअं उनखे पैदा कंदासीं इहो पढ़ंदासीं चए थो डिस्टर्बंस ऑफ मीडियम कॉज़ ऑफ फॉर्मेशन ऑफ वेव चए थो कंहिं बि मीडियम खे जॾहिं असां डिस्टर्ब कंदासीं त उन मज़ा असांजी वेव प्रोड्यूस थींदी चए थो वेव्स प्रोड्यूसिस बाए यूज़िंग अ रोप सिलिंकी स्प्रिंग एंड वाटर वेव्स इन दी रिपल्टिंग चए थो असां पढ़ियो त वेव कीअं प्रोड्यूस करे सघूं था कंहिं बि मीडियम जिस्टर्बंस पैदा कयूं ठीकु आहे हाणे उहा छाजे ज़रिए असां डिस्टर्बंस पैदा करे सघूं था रोप जे ज़रिए सिलिंडी स्प्रींग जे ज़रिए वाटर वेव्स जे ज़रिए उहे छा में थींदियूं आहिनि वाटर वेव्स रिपल टैंक में ज हाणे एग्ज़ैम्पल तव्हां वठो कीअं हाणे वेव ठहंदियूं आहिनि एक्ज़ाम्पल बि हुजे हीउ फर्ज़ु कयो हीउ वाटर आहे हीउ सॼो छा आहे हीअ बाउंड्री जेकी तव्हां ॾिसो पिया ही वाटर आहे हीअ पोंड ऑफ वाटर आहे पाणीअ जो तलाउ आहे हाणे जॾहिं हिनमि हीउ स्टोन आहे हीअ छा आहे हीअ हिकु स्टोन आहे स्टोन जॾहिं हिन खे असां स्टोन जॾहिं पाणी में जा असां उछलींदासीं त हीअ हिकु लहर प्रोड्यूस थींदी लहर कीअं प्रोड्यूस थी जॾहिं असां हिन खे वाइब्रेट कयो हिकु पाणी साकुन हालति में हो जॾहिं हुन खे असां पथर उछलाए डिस्टर्ब कयो त हिन मा हिकु लहरूं प्रोड्यूस थियूं इहे इन तरीक़े सां लहरूं प्रोड्यूस थींदियूं जंहिं कॾहिं असां जॾहिं डिस्टर्बंस पैदा कंदा मीडियम ज मूंखे उमेदु आहे तव्हांखे इहो सम्झ में अची वेंदो हाणे अॻिते था वधूं डिस्टिंगूश बिटवीन रेयर फ्रैक्शन एंड कम्प्रेशन हाणे सम्झंदासीं त रेअर फ्रैक्शन छा कबो आहे ऐं कम्प्रेशन छा कइबो आहे सिम्पल आहे चए थो दिस इज़ अ रीजन इहो हिकु मखसूस इलाइक़ो आहे वियर टर्न्स ऑफ कॉइल आर पार्टिकल्स आर फर्दर अपार्ट चवे थो इहो हिकु इलाइको आहे इहो हिकु रीजन आहे जिते जेकी आहे सो क्वाइल कॉइल है के कॉइल है दिस स्ट्रक्चर इज कॉल्ड कॉइल इन स्ट्रक्चर के कॉइल चब पार्टिकल्स जाने धार हो जाने फर्दर अपार्ट जो मतलब सेपरेट होजन अड़ो रीजन जिते मतलब स्प्रिंग ओए सेपरेटेड हो जन अलग होजन तो उन्हें चब्ल रेयर फेक्शन फर्ज़ किया हि असल हिंसा स्प्रिंग बदो है कुझु तव्हां ॾिसो पिया त हिनमें जेके कॉइल्स आहिनि उहे हिक ॿिए खां थोरो जुदा आहिनि हीअ स्पेस पिया रखनि हीउ ॾिसो स्पेस पिया रखनि त इन स्पेस खे असां चवंदासीं रेयर फेक्शन लिखियो पियो आहे न दिस रीजन इज़ नोन एस अ रेयर फेक्शन हाणे असां अॻिते था वधूं त हाणे कंप्रेशन छाखे चइबो आहे चए थो दिस इज़ अ रीजन वेअर टर्न्स ऑफ कॉइल आर पार्टिकल्स आर क्लोज़र टूगेदर देन एवरेज हाणे हिन जो जिते है, हिते असां पढ़ियोसीं त माना जेके कॉइल्स आहिनि उहे सेपरेटेड हुजनि हाणे वरी हिन हिते हिन जो उप उबतड़ा उबतड़ा ठीकु आहे उहो कीअं ॾिसो हिते फर्ज़ु कयो हीउ वाल आहे हिनजा जेके कॉइल्स आहिनि हिक ॿिए खां जेको आहे सो टाइटली पेकड आहिनि इहे जेके अहिड़ा टाइटली पेकड आहिनि त इन खे चइबो आहे कंप्रेशन मूंखे उमेदु आहे त तव्हांखे सम्झ में आयो हूंदो सो थैंक्यू